तमकुन गिर इत्तेर इदु समदिरकुन कमिटी वाटसी पेद्द एत्तुन समदिरे नार नाटुर नेंडु आदिलाबाद जिल्ला आयो बगटुर गिरे मावुरु आदिलाबाद, निर्मल, मंचिर्याल, कुमरम भीम जिल्ला अनि महाराष्ट्र, छत्तीसगढ़ समदिरे नेंडु इगे वासी अद दिवस नेटी ओना आशीर्वाद येतना अनि ओरु ना मा बदैते कीर्ति मंतयो तान मुन्ने ओयन लासी गवर्नमेंट नगा आई, स्टेट गवर्नमेंट आई, सेंट्रल गवर्नमेंट आई, तान मुन्ने ओसी तान चोकोट किया लासी मरट मुन्ने आसी बोना ओरु नेंड मावा समाज नगा बोना रोकना ओर मत्तेके बतल आसेर मंता इत्तेके मावा मरटु निन्नाटी तुरु, निन्नाटी वासी ऊरु, नेंड ऊरा डगु डगु जयंती कीसेर मंतेर, वर्धंती कीसेर मंतेर, प्रभुत्वाल गिरे ऊरकुनु डगुरु निधुलु केटाइंचेर मंता, पेद्दपीट वाटसेर मंता। काबट्टी नेंडु बचले चरित्र नेंडु साल इत्तेके 166 इत्तेके 100 साल आसी, 66 साल कासेर मंता। नेंडु अचोर डगु चरित्रतुनु मरट बाहरी वाटवेके, मरट कीवे सोत्तेके दुसरु बोरे कीयुर। काबट्टी तान लासी नार नाटुर समदिरे पाटलाल, देवेरी, प्रजाल गिरे, रहित गिरे, समदिरे राय सेंटर काई, संघालकुनु राई, विजयवंतमु इगे निर्मल तगा वायना, समदिर अंटित वायना। तरवाता दुसरो दिवसु निमेट बोना नहकनगा, बोना मंडलकनगा, बोना जिल्लाकनगा, ओन कीमट बती, नेंडु पेद्द एत्तुनगा, समदिरु मावा यूनिटी, मावा ऐक्यता, मावा चरित्र, मावोर मर्सकोला रामजी गोंडु, असके बतल कीतोर इनवलु, समदिरकुन बाहरी तुरकुनु वातकेने, नेंडु ओना फलितम इनवलु, माक समदि विधालुगा वांता। तान लासी मुगे कमिटी वारी निर्णय कीतुरु, टीएनजी भवन तगा इचोर वेहची एप्रिल 9 नेटी समदिर वायना इंजेरे मा कोरेंजन मंता। जय सेवा, जय मर्सकोला रामजी गोंडु। जो केक ताहट समदिर दादा। इंके जरा वेलेटर वातिट। राइट।